जय धर्मे। जय धर्मे। बहुत ही दव और बहुत ही सुंदर नलख मना लगी रई। इन्ना धर्मेसिन अरा चाला आयोन सरना एड़पा। नम्है आलर स्वयं के धर्म नू आस्था कम, विश्वास कम, विरोधी स्वभाव जादे और तरह तरह की उलझन, तरह तरह शंका, तरह तरह की निराशा। अपना हुरमिन दव ले नना गे, होरमारिन विश्वास चिआ गे। इन्ना नीनी पद्दा गही धरती नू सोबो धर्म आयो रई, इदी गही एड़पा नू अजय धर्म बाबस रअस, ईस गही एड़पा नू सरना एड़पा शाखा नंबर 30 गही उद्घाटन मना लगी रई, झंडा इजतार की। नायक बाबस रअस, पुजार बाबस रअस, और पड़हा राजस, और धर्मेस सरना एड़पा शाखा नंबर 1 गही धर्म आयो पिंकी, और जो इन्ना जिस तरह से इसन लिखावट मंजकी रई, इदिन एदा बेद्दोन, ई करम मन्ने गही कमचका रई, बहुत सुंदर तरीका से मंजू धर्म आयो कमचा। अदी के बाद नू इसन शक्ति खुटा मुड़मा गही कमचका रई। अदी के बाद नू इसन सत्य लिखचका रई, फिर प्राकृतिक लिखचका रई, चाला लिखचका रई, करम लिखचका रई, सरना लिखचका रई, और जल लिखचका रई, और धर्मेस लिखचका रई। अदी के बाद नू धर्मे लिखचका रई, फिर इसन साइड साइड नू जय धर्मे सरना एड़पा शाखा नंबर गही उद्घाटन 30 गही नंबर 30 नू लिखचका रई। तो ई लेखा जतना हो सके, संभव हो सके, नम्है आलारिन समटा खोड़आ गे इन्ना नलख मना लगी रई। और इसन अध्यक्ष साहेबस रअस, नम्है इंद्रजीत भगत और बुद्धिया बाबस रअस, सुरेश बाबस रअस और जोगिंदर और धर्मेस सरना एड़पा ढेर बग्गे आयो गर रअनर। ते एन पुजार बाबासिन बओन, पुजार बाबा, इन्ना निंग्है एड़पा नू, निंग्है पद्दा नू सरना एड़पा कोड़रा लगी, तो इदी गही संदेश नीन एकासे चिआ बेद्दय? तेंगा पुजार, नायक बाबा। जय धर्मे होरमारिन। तो इन्ना बहुत दव लेखा नम्है कुँड़ुख़ समाज नू ई सब चीज बहुत महत्वपूर्ण ई। नाम इन्ना अपन धर्म इन्ना महान शक्तिशाली रई, लेकिन अदिन नाम इन्ना पहचान नना पोल्ला लगदत। सृष्टिकर्ता नम्है प्रकृति चाला पचो अयंग नम्है ही महान धरती की रखवाली, जे पूरा सृष्टि की रक्षा और पूरी सृष्टि की कार्यकर्ता नम्है चाला पचो अयंग ही महत्वपूर्ण रई। इदी वास्ते एन सदा अर्पित एन चाला पचो के लिए एन तैयार रअदन। जे अदी के लिए एन बहुत अपन तन मन धन की एन बहुत चाहदन और अपन समाजन एन सुधार नना गे एन बहुत प्रयास नना लगी रअदन। एंगा नीड़ी पद्दा दव लेखे रओ और दव लेखे उर्मी अन्न धन लोग लक्ष्मी नू सब बरकत चिओ चाला पचो अयंग। अदिगे एन महान कामना एन नन्दन चाला पचो ती। इवरम बाके एंग्है जे भी वक्तव्य रई अदिन एन मिंजलदन। आखिरी नू और ओन जय धरती आयो, जय चाला आयो, जय सरना आयो। बहुत अच्छा नायक बाबस की शब्द रुपया नमन समटा गे और इन्ना सर्वप्रथम नम्है समाज नू नायकस बहुत अहमियत है और ईस के माध्यम से पूजा मनी और इसन भितरे नू जो झंडा गड़ी मंजा तो नायकस की पुजार बाबस की अगुवाई नू पूजा और नम्है पड़हा राजा बाबस रअस आस की अगुवाई नू मंजा और इसन हूँ मनो। तो नायक बाबस की सुंदर संदेश हम पुजार बाबस बोल के नीन तेंगा बाबा कुछ संदेश। जय धर्म बाबा से। जय धर्म। तो इन्ना बड़ा खुशी गही एमा गे लग्गा लगी, एम नीड़ी पद्दा नू एकजुटता मना गे चोट नना लगदम। और एन्ने एम पूरा पद्दन सारना धरम गही हन्नी ननोम। तो थोड़ा एंग्है हन्नी रई, इसीलिए इन्देम बआ की होरमारिन ओरगुन जय धरम। जय धरम। बहुत ही सुंदर, इन्ना सचमुच अख़ना चाही कि नम्है समाज के धर्म नू आस्था विश्वास चिता गे नायगर और पुजार बाबा गे एन्देर अजमत रई। और पद्दन ता चाहे नम्है समाज ता ओन्टा जो नम्है व्यवस्था रई, पड़हा व्यवस्था, जो कि आद बहुत का व्यवस्था हिको। अदी गे दिम राजा साहेब सरस आसिन बोल के नीन संदेश चिआ। राजा बाबा अपना परिचय चिआ। पाला एंग्है सनिचरवा उराँव, ई नेड़ी पद्दा और पंचायत नवाडी, थाना किसको, जिला लोहरदगा, इसला तरा उवालन किदन। इन्ना निम्है मझी नू दूगो कत्था उइया गे धर्मगुरु चितरंजन बबस मौका चिच्चस, आसिन ढेर सारा धन्यवाद चिअदन। इन्ना सबसे कोहा चीज रई, इन्ना एम्है नेड़ी पद्दा नू नीम मौका चिच्चकर समाजन ओन्टा सही रास्ता एदआ गे, धर्म की बिल्ली एदआ गे, अदिगे नेड़ी पद्दा तरले ढेर सारा धन्यवाद चिअदन और तीन पड़हा तरले होरमारिन आशीर्वाद चिअदन। सबसे कोहा चीज रई कि नम्है कुँड़ुख़त हिकदत, कुँड़ुख़त गही ओन्टा सबसे कोहा नमा गे उज्जा गे और समाजन चलबआ गे ओन्टा व्यवस्था रई कि जतई भी बरचका रअदर पड़हा, आद नाम होरमत पड़हा ती रअदत। और होरमत पड़हा ती रआ की ये कार्यक्रम नना लगदत आगे परदा गे। तो सबसे कोहा चीज रई कि एन सबसे बड़ा बओन कि एंग्है नायगस ई पद्दा आयो चुंचा आसिन इस ख़ेख़लन कमआ गे समाज गे नेग चारा नना गे। दूसरा आस की सहयोगी पुजार बाबा आसिन चुंचा आयो, आसिन सोचा आस आदने लायक आर रहचर आरिन चुंचा गुरु बाजे। आर इन्ना सेवा नना आर इन्ना इसन मौका चिच्चर। आरिन ढेर सारा धन्यवाद चिअदन। और सबसे कोहा चीज रई कि इन्ना नाम ई अड्डा नू सबसे कोहा जे रेखा नंजकत पहले धरती कमचकत। और धरती गे अंदर नू नाम अदिगे ओन्टा अंश रअदत। और नम्है जो चीज मन्ना रई अदिन इसन लिखचका सबसे बढ़िया लिखका रई, इदिन चितरंजन बाबस ई सजबाचस की समझरआ गे सब चीज निमन लिखचस की जो इसन जो तोड़ियस, ये सबसे कोहा रई समझरना। समझरना। तो नाम जो कुँड़ुख़त हिकदत आद इस तरह से एकना नम्है चीजन चिन्हा की एंग्है जो ख़ल्ल हिके अदिन एंग्है बअना रई, एंग्है धरम हिके अदिन एंग्है बअना रई। और दूसरा रई अदिन एंगा गे अस्ता मल्ला उइना और आस गही काम हिके, निंग्है काम रई और निंग्है कामन धरना के आगे बढ़ना। और निंग्है कामन एको लक्का केरका सी स्वयं चीज चिंचका केरका तो निंगन आगे परदना नू ने हो रोका पोलनर के एको नुम नाम डंडी। पहले एकदम जो भी नेग नंदत असन डंडी नम्है संगे पुरखर जोड़चका रअनर। पहले नीन नेग ननालदय अदी संगे डंडी कोई भी चीज। तो आ चीजन नमा गे अख़ना इन्ना नाम छोटे छोटे चीज रई कि हर कड़ी नू नम्है जो डंडी रई अदिन नमा गे इन्ना सिखरना गे अता जरूरत रई। और नाम एकौला सिखरकत केरकत नम्है चीजन तो नमन ती कोहा आल नेहमा मनो सृष्टि नू। काहे कि नाम प्रकृति गही अदी गही जो भागीदार रअदत और सबसे कोहा चीज बओन कि नम्है आदि शक्ति सरना आयो। आद पहला इसन सृष्टि आदि शक्ति, आदि और शक्ति आद मिलर की जो सृष्टि रच्चर। अदिन नाम अनादि, आदि और शक्ति की प्रार्थना नंदत। तो आदि और शक्ति की नाम नंदत, आदि ती कोहा एन्दरा हूँ मल्ला। और ई ख़ेख़ेल नू नमा गे पहला घटना घटचा, धर्मेस लीला रच्चस। और पहला जो मानव की सृष्टि नंजस, तो मानव की सृष्टि, मानव आल ख़द्दर काम मा नंजर, धर्मेस काम पेसचस। तो धर्मेस की जिया नू गुस्सा पैदा मंजा और योजना बंचा मानव आल ख़द्दरिन परलय नन्ना। तो अमके मा सात शस्त्र गही योजना नंजस कि शक्तिशाली शैतान, इन्ना जो चाला नू जम हमेशा बलि या इन्द्रिम नना शैतानन पहले कूटी नना। कूटी नना। तो इसलिए रई का शक्तिशाली शैतान के आगे मानव आल ख़द्दर गही शक्ति कम रई। औंगे आ शक्तिन नना गे असन नंजस, योजना नंजस, यूनि हेद्दे चर्चा नंजस, प्रचार ही कम नंजस, आदि शक्ति चाला आयो, आदि शक्ति चाला आयो, चिंतन नंजा और सिरा सीता नाले ककड़ो लाता गंगला गही खाड़ी नू बछाबाचा। और असली के बच्चा आदिम नाम इन्ना वंश नाम चलरआ लगदत और मानव की सृष्टि आदि काल नू घटना घटचा। और पहला खुशी मनाबना चाहिए कि नमा गे ये धर्म पहला घटना घटचा, आ धर्म नमा गे हक खरा। नमा गे पहले धर्म हचा। तो नमा गे महान रहना चाहिए ये सब चीज। तो जानकारी के अभाव चलते नाम इन्ना ख़ोख़ा रअदत, ख़ोख़ा बरचर नमन ती परदा कालनर, नाम भटकरआ लगदत, औंगे ये सब चीज एकालदत नमा गे मा भड़करना चाहिए और भी पूजा पाठ नना औंगे इन्ना फिर से सौंसे जियन ती होरमारिन इन्ना बेड़ा चिच्चकर इसन अजस गही और सबसे बड़ा चीज आस्था चिच्चस अजय बाबूसिन, आसिन एन ढेर सारा धन्यवाद चिओन और आर इन्ना आगे परदना चिके सब सेवा नन्ना निंग्है दे बहुत सारा पूजा नन्ना बरोत, बहुत सारा पुन परात मनो, पुन परात नन्ना, इदिम एन बग्गे मा कत्था कछनखरते हुए, एंग्है कत्थन इसन एंग्है बानिन मुंजलदन। जय धर्म। बहुत ही सुंदर, बहुत ही बढ़िया। इन्ना नम्है समाज गही जुदम उर्मी चीज रई। पड़हा व्यवस्था, सांस्कृतिक व्यवस्था, नम्है धरम, नम्है अखड़ा, नम्है मसना, नम्है धरती, दुनिया में सबसे श्रेष्ठ और सबसे महान आलत नामे हिकदत। इदी गही किय्या होरमा रअना, नम्है किय्या होरमा रअना। नाम ओन्टा धरती पुजारी, ख़ेख़ेल पुजारी या भूमिपुत्र बआ, आद नाम हिकदत। लेकिन इन्ना अख़ना बलना नाम ख़ल्लन समटा पोल्लालदत, ख़ोंड़हा पोल्लालदत, ना नाई ख़ल्लन समटा अख़ालदत, ना पुजार ख़ल्लन, ना घोड़ो ख़ल्लन, नम्है बहुत सारे नाम शक्तिशाली रअदत। लेकिन इन्ना एकसन बेड़ार खतरकत अदिनुम ठीक नना गे इन्ना चाला आयो और करम बाबस पहले कर्म सुधार। मंजू धर्म आयो के माध्यम से 13 तारीख के सवाल बरचा, धर्म सुधार, फिर कर्म सुधार, फिर सत की डहरेन गुचा।